मुझा दोस्तों, जिंदगी इंसान जी जिंदगी महदूद आ, चंद साल या चंद महीना या चंद घड़ियों बाकी बचूं हुजन। कंहिंखे का ख़बर ना है त केॾी महिल मौत मथों अची वेंदो। ज़िंदगी सदोरी ऐं सजाई उहा है जेका मदीने वारे साईं जी ग़ुलामी में गुज़री। उहा ज़िंदगी क़ीमती आ जंहिं ज़िंदगी जो हर लम्हो अल्लाह जे ज़िक्र में गुज़रे, मदीने वारे साईं जी ग़ुलामी में गुज़रे। जेकॾहिं अल्लाह जी याद नाहे ऐं मदीने वारे साईं जी मुहब्बत नाहे त इहा ज़िंदगी बेकार आ, बेसूद ऐं बेफ़ाइदी आ। ज़िंदगी जा उहे लम्हा, उहे पसाह जेकी पंहिंजे मालिक जी याद में गुज़रिया, उहे अहिड़ा त क़ीमती लम्हा आहिनि जिन जो तव्हांखे दुनिया में बि सिलो मिलंदो ऐं आख़िरत में बि अजूरो मिलंदो। इन जे करे क़ुरान मजीद में रब्बुल आलमीन जल्ल शानहू फरमायो आहे त फ़ज़्कुरूनी अज़्कुरुकुम, तव्हां मूंखे यादि कयो त मां अल्लाह वरी तव्हांखे यादि कया। जॾहिं तव्हां मुंहिंजो ज़िक्र कंदा आहियो त मां अल्लाह तव्हांजो ज़िक्र कंदो आहियां। हदीस कुदसी में आ, रब्बुल आलमीन जल्ल शानहू फरमायो त तव्हां ज़मीन ते मूंखे यादि कयो, मां अर्शन ते तव्हांखे यादि कया। तव्हां माण्हुनि में मूंखे यादि कयो, मां फ़रिश्तनि में तव्हांखे यादि कया। तव्हां बीमारियुनि में यादि कयो, मां तव्हांखे सिहत ॾेई यादि कया। तव्हां परेशानियुनि में यादि कयो, मां तव्हांखे सुख ॾेई यादि कया। वश्कुरूली वला तकफुरून, ए मुंहिंजा बानो मुंहिंजो शुक्र अदा कयो, मुंहिंजा बेफ़रमान न बणिजो, नाशुक्रा न बणिजो, बेसब्रा न बणिजो, बल्कि हर वक्त में मूं अल्लाह जो ई ज़िक्र कंदा रहो। अल्लाह अल्लाह